जोहार जम्मा संगी बगरिन, गुचा इन्ना पीठा लड्डू एद्दम निमन, और पीठा लड्डू एम कमचकम तकी, बुधु बिल लुरकुड़िया ता ख़द्दर, इसन एरा ओंगा हेलरकदर, मोख़ा हेलरनर इबड़र, एकासे मोख़ा हेलरनर, पीठा लड्डू थरिया नू रई आराम से, और मोख़ा हेलरनर इबड़र मया ख़द्दर हकनर, एरा ओंगदर। ईद एम सेलिब्रेट नना हेलरकदम, नम्है पारंपरिक पकवान हकी। इदिन एम मोख़ा हेलरकदम, एरा मया ख़द्दर मोख़ा हेलरनर एकासे। इसन लाइन लाइन से बढ़िया से उक्करदम, इतरा कोहाँ साहेबस उक्करदस एरा ओंगा हेलरकदर। मोख़ा हेलरकदस छोटू सर, फिर राकेश सर, और इतरा तरले फिर एरा ओंगदर ओन्धारे नू बाबू ख़द्दर उक्करनर। इबड़र भी आराम से पीठा लड्डू गही एन्जॉय होआ हेलरनर। इदिन एकअतरम एकअतरम बेदगा लड्डू हूँ बानर, है मला। इदिन एक हिसाब से नाम बेदगा लड्डू हूँ बआ ओंगदत। तो इबड़र इदिन मोख़र की एन्जॉय नना हेलरनर, एरा ओंगा हेलरकदर। इबड़र मेंजकन एन एकासे लग्गी तो मुरुख दव लग्गी सर, एन्ने बआ लगनर इबड़र। और ईस हूँ मोख़ा हेलरकदस बढ़िया से, ईसिन हूँ मेंजकन ईस हूँ अलख़ा हेलरकदस। और इतरा इबड़र लजरा लजरा मोख़ा लगनर, एंगन ईरियर की वीडियो कमआ हेलरकदस साहेबस, तो इबड़र लजरना ओरे नंजा चिच्चर। और इतरा मैम गर कमआ हनी खट्टा लगियर इबड़र एरा हेलरकदर, मया मैम रई और कोहाँ मैम रई, एड़ो झनर खट्टा लगियर ए लड्डू। और एदआ हेलरकी रई मैम, एकासे रई बअर की अदिक पाइत नू तेंगा हूँ हेलरकी रई। और हनी धनिया चटनी कमचकी रई, अदिन भी एदआ हेलरकी रई। धनिया चटनी गने बेदगा लड्डू मोख़ा हेलरकदम होरमम। इदिन एम सेलिब्रेट नना हेलरकदम 2025। इन्ना नेड्डा मने दिनांक हकी 30 तारीख 12 महीना और 2025। इन्ने बआ ओंगदर की 30 दिसंबर 2025। इन्ने भी बआ ओंगदर। इदिन लास्ट एम बिदाई नना चाहा हेलरकदम। एन्ने होरमम मिल के एरा ओंगा हेलरकदर इसन एम अक्कुन उक्करदम एवरेज 80 झन, मने 80 गो रअदम एम टोटल जे उक्करकी।